मॉडर्न साइंस गुरबाणी नूं मन्नण लग पई है। जिस मच्छी दी गल भगत नामदेव जी ने गुरबाणी च कीती है, जल की मछली चरे खजूर, पानी दे विचों निकल के मच्छी पेड़ दे पत्तियां ते आ बहिंदी है ते उत्थे ही जन्म दिंदी है अपने बच्चियां नूं ते बार-बार इसे तरह ही करदी है। जेकर उन्हां बच्चियां नूं खुराक दी लोड़ हुंदी है ते पानी दे विचों ही पानी दीयां बूंदां मार के उन्हां नूं खुराक दिंदी है ते देखो कुदरत दा कैसा नायाब अजूबा अजोकी साइंस विज्ञान साडा अज दा गुरबाणी नूं सच करके मन्नण लग पिया।